जय भोजपुरी प्रणाम सब भोजपुरी श्रोतागण के। हम जीजी तिवारी जी और हम अनिकेत तिवारी। स्वागत बा आप लोग के कौन चैनल में? जीजी तिवारी ऑफिशियल चैनल ना देसी रिएक्शन अपन भाषा में लेके हाजिर बानी जा। कौन करेंगे जौन गाना तो इतना स्पेशल बा कि जितना भी शिव भक्त बाड़ी गली से गुजरता रे तुमका से लोग पूछता कि बबुआ तू काहे ई सब खाद पियत बाड़ा लो। तू सीधे कहतर से देखो बाबा हमें भी टाइम नहीं है गाना सुन लो। ये गाना से जवाब दिहल जा रहल बा। जी हाँ, हर भक्त लोग ये गाना के अपन माध्यम बना ले बा। केहू अगर सवाल वाल पूछे लइकन के खूब ज्यादा पसंद आ रहल बा गाना। और हमारा लागता इत्तेहान मतलब कल जरा फील्ड पे गाना था हल्का मचैले बा। गाना के 1 से 2 कमेंट पड़ो ज्यादा ना हो, लेकिन गाना के हमनी कभी गाँव गई रही जा। ग्राउंड लेवल पर गाना जबरदस्त बाज रहल बा। अच्छा लागल बा। व्यू भी काफी दबा के गइल बाटे। ठीक बा, तो बहुत जबरदस्त गाना बा। ते गाना के हमनियो को उम्मीद रहे कि गाना के आप लोग के लास्ट में रिएक्शन दे ही दिहल जाए। कौन गानों के नाम बता दियो। गाना चेला पिए तो गजेड़ी, चेला पिए तो गजेड़ी है बाबा। अब थंबनेल देख के ना आइल लो, थंबनेल ना देख ले लो, बुर्बक बता दिहल जाला। और बात और ये जगह चीज ऐड कर चाहत नहीं भैया हो, यदि चाहत लोग हमनी से बात कइल तो आप लोग हमने के इंस्टाग्राम पर आ सकता है जहाँ पे दोनों भाई मिल के दिल खोल के बात कर ली हर एक टॉपिक पर। एजा बहुत कुछ ना बोल पावे नहीं जा तो इंस्टा आईडी आप लोग दिखाई दे रहा बा। आप लोग इंस्टाग्राम पर भी हमने के फॉलो कर सकता नहीं जा। तो चलो ज्यादा बात ना कर, पुरान गाना हटे। हाँ, मतलब रिएक्शन कर जाओ। सावन के भी अब समय खत्म होते बा, रिएक्शन शुरू कर जाओ। हाँ। गाना के नाम बा चेला पिए तो गजेड़ी। खेसारी लाल यादव जी के साल का सुपर हिट गाना, हमारा तो सबसे सुपर हिट गाना, सबसे सुपर हिट गाना बाजा ज्यादा बाज रहा बाजता सच्चाई बा। चलिए रिएक्शन शुरू कर जाओ। आराध्या फिल्म्स। ओहो भोले बाबा हरियर सारी बड़ा अच्छा लगा। गलत प्रमोट हो रहा है। जी हाँ, एडिटिंग के लुक ना अच्छा लगा है। कितना भीड़ लेके चल पूरा म्यूजिक बड़ा बढ़िया लगता है। हाँ अच्छा तमिल नो भाव भी अच्छा जी गईले भी अच्छा बारी एकदम डिट मजा सुन बताइए छोड़िए हे जटाधारी ये त्रिपुरारी कालों के काल महाकाल आपका चेला लेकर आया है एक सवाल। पूछो पूछो कृपा करी बोलिए। हमारे जगह भाई गांजा पियत पियन से दिल खुश हो गया। जान सुना बात सुना दिल खुश हो गया। बोलबा पे तो ये गाना में मजा था। हीरोइन भी एक्टिंग जबरदस्त। अरे फालतू बात ना कर, एक्टिंग की बात का भाव से गईले बारी देख लो। हलावा कुछ गलती कर देले हो खाबू पूजा पाठ में। भाव से गईले बारी भाव दो के पीस के पियावत पर बहती प्रियंका सिंह की टीम मानो मंतरी चाचा से बाबा के जैसा ना घेदी जी घटल गुमान जाता और तसान जाता ये बाबा प्रतिष्ठा में प्राण जाता है। काका बोल रहे वो बुझात नहीं के रउआ पे हित हम कहाइल गए स्टेप देखा ना गजेड़ी के स्टेप। हम मुझे कर नहीं सकता स्टेप पता पिए तो गजेड़ी मस्त है बयान हिट है। हीरोइनों की एक्टिंग जबरदस्त मिल रही है। इस साल के सबसे हिट गाना हिट हो गई काबिलियत रहा जी आगे बोलिए। भाव दे भाव मुझके लाइन गायकी एक्टिंग ऑसम जी हो हीरोइन लड़का स्मार्ट है, लड़का स्मार्ट है। हीरोइन की एक्सप्रेशन देखा। अरे प्रिंस प्रियांशु भी सुने संगे गरिया पवन सिंह तो नाराज हुई मन गोजी लेके पूजत है। ठीक बनो अब जोनी करी बाबा
रिएक्शन दे रहा बन जा। बचाई के घंटी कहा था बंटी ए बाबा बोला। दुखे भी असुर अरे जल्दी बोलो। सौरभ के रउआ भी तैयार होइए बाबा हम कहाइले मोटेरे एनर्जी बाबू एनर्जी का है स्टेप ना अभी अभी हमरा एगो खबर मिलल है इन लखनऊ से बांस के पतरी लेके पवन भैया निकल चुकल बड़े पटना में दू आदमी के खोजे तारे की तहनी के हाथ ना बढ़िया गाना रख के अब क्या ली कैसे ते खसरिया के थे दला ना सच में गाना यही से वायरल बा कि जोन मेटर जोन बा इहे मेटर बैक टू बैक पवन सिंह देले बड़े इहो ट्रेंड सेट हो गेल बा अच्छा लगता। एक गाना में देखी मेहनत देखा गाना के लिरिक्स नहीं लिखाई बुलबाजी हाँ बुलबाजी कितना अच्छा लगता। खेसारी लाल यादव जो लिरिक्स लिखले बड़े प्रिंस प्रियदर्शी म्यूजिक देले बड़े प्रियांशु सिंह आई टीम के कर हा पवन सिंह के अब पवन भैया ई गाना सुनले होई हन व्यू चल गेल बा पवन भैया गाना से ज्यादा जब का कहत हुई तो वो अपने दिल के बात बतावा छोड़ो उस बात ये बस ना मस्ती मजाक यार सीरियस क्यों ना ली सीरियस बा होला ई सच्चाई बा लेकिन कटाक्ष कइल हमार धर्म हो कर्तव्य कटाक्ष करब। अब पहिला नंबर ये चीज के सीरियस नहीं खेलेवे के करे के बा केहू एक के बात बोला ही नहीं कर दे तू न्यूज रिपोर्टिंग में आ जाता रे हमको कहत नहीं कि जे रिएक्शन हो रहा है मस्ती मजाक किया जाए रिपोर्टिंग हमरा तो मत सुनल भी करो खाली अपने मत बोलो रिएक्शन में तू ज्यादा बोलत रहे ज्यादा ना बोले रिएक्शन सुने के का भइला सुन ले लो पहले हम चले लीन में बैठत जानी दूसर कोई के प्रॉब्लम सुनत नहीं बोलिए देखो हम का कहनी है कि गाना के मन करत रहे के रिव्यू काट दे काहे ओरिजिनल एकरो रिव्यू दियाइत अच्छा वो चैनलवा पे अच्छा काहे लेकिन गाना पुरान हो चुकल बा ज्यादा दिन हो गेल बा लेकिन आप लोग कहले के दिल ही में रख दियल जाओ रिव्यू यही खरीद दे दियल जाओ बाकी बोलो। पहिलका नंबर कि हमर जितना भाई गाजा घिंचे वाला बारे से दिल खुश हो गई गाना सुन के केहू कहीं बाबू उंगलिए ना उठाई सीधे जवाब तैयार बा खेसारी लाल यादव के गाना मजेदार बा ये गाना के सबसे ज्यादा हमारा दिल छुअत जोन चीज नु गाना के ये हमार गाना फेवरेट लिस्ट में आ गेल बे गाना के रेगुलर सुनत पहिलका नंबर शिल्पी राज के गायकी और दूसरका नंबर कहते पहिलका कह देले बानी ग्राउंड लेवल पे गाना दबा के बाजता बाबू इस साल सावन में बाजे के रीजन बा का कमी भाई बताओ ना बाजे के रीजन बस एक ही हम दे बताओ तनी बोला का गाना नाचे वाला बाबू उसमें का गइले बारे का म्यूजिक बना नाचे वाला ये गाना के जोई बार तू देखबो मन ना भरी हीरोइन के भी हीरोइन का नाम है हीरोइन पता कर लियो तो कहां बड़ी हीरोइन फीचरिंग में चाहत सिंह नाम तो बड़ा बढ़िया जोन में एक्टिंग के डिमांड बा एक्टिंग कइले बड़ी खेसारी लाल यादव जी के वो स्टेप कितना अच्छा लागता चेला पिए तो गजेड़ी करत रहे और रोल बैठल था मजेदार गाना बा देखे लायक सुने में लिरिक्स में देखो म्यूजिक में देखो कोनो कमी बा ना वो शानदार बा वीडियो भी देखे लायक बा ये गाना के कुछ शिकायत करे लायक हमारा नजर में कुछ नहीं के जबरदस्त बा जब आप लोग इतना आशीर्वाद दे देबे तो हम के हो हम का कर बस पता नहीं बा कि प्रियांशु सिंह और प्रियांश प्रियदर्शी सावन के बाद खाली पवन भैया से मिलस लोग बस नहीं हम चाहत नहीं भेंट मुलाकात हो की गाना कोनो हाई बजट के नहीं खे कुछ ज्यादा बड़का नहीं खे लेकिन जोन चीज चाहिए भक्ति में जतना चाहिए बहुत जबरदस्त बा दिल के देखी जोन चीज दिल के पसंद हो गेल ओकरा के में दिमाग लगा ही के ना चाहिए हमारा नजर में एमे दिमाग लगावे वाला कौन चीज नहीं के बहुत जबरदस्त बा गाना एंटरटेन कर रहल बा मजेदार बा सुने में देखे में हर चीज में इतना बढ़िया खेसारी भी है तो जितना तेजी से बोलने बारू हमरा कोई बुझाते नहीं का बोल के लिखल सुनील रोग जी के डायरेक्शन में देखी बहुत भोजपुरी के डायरेक्टर हो लेजेंड एगो और लड़का के तारीफ ना कइलो सनी सोनकर जी हां का एनर्जी वाला कोरियोग्राफी भइल बा सबसे ज्यादा कोरियोग्राफी ठीक बा मस्त कइले बा टॉप लेवल के लेकिन वो स्टेप खातिर पे सैल्यूट स्पेशल थैंक्स जो स्टेप बा खेसारी लाल यादव जी के हां जबरदस्त बा प्रियांशु प्रिंस जी के जोन जोड़ी बा कमाल के जोन आप लोग के टेस्ट बा उ टेस्ट में झलकैले बन जा वही टेस्ट के बहुत बड़ा रीजन बा जे गाना वायरल बा का आजकल ट्रेंड में यही टेस्ट चल रहल बा जबरदस्त आ रहल बा जय भोजपुरी एकता बना के रह जा और ज्यादा से ज्यादा रिएक्शन के शेयर करके व्यू ले जा के तो मनोबल हमनियो के बढ़े लाइक तभी अभी के तो हिम्मत नहीं हो जा आप लोग से लाइक कहीं जा के 10,000 लाइक दी जा 5,000 लाइक दी यही बात पे वीडियो पे 1,000 लाइक लिख ला हमरा तरफ से 1,000 ता आ जाई हां 1000 तो ला कम मांगे खाली तो का जाता एके बे सही करो लाइक का मांगे 50,000 पहुंचाई जा बड़ा मन करता यही बात पे पूरा हो भोजपुरी एकता बना के रखी।